नमस्कार भैया लोगन। जैसे कि तोहन पसंद देखा तारा कि हम मलेशिया के जौन बा एक पाम ऑयल के बगान में बगीचा में खड़ा बाटी। ई बा हमरे दोस्त के मोटर बाइक, और हम यहाँ रुकली है थोड़ा सा मतलब दिखावे बदे कि पाम ऑयल जौन बा देखा सब जनी जौन बा ये ऊपर जौन बा फरल बा, और यही के तेल होला रिफाइन, जो अपने इंडिया में लोग रिफाइन खाना रिफाइन वाला तेल। तो यही सब पौधवन के रिफाइन तेल बनाला। मतलब हमन से अब हम दिखाओ तटी फुटेज में आप सबके कि जो जूम करके यह में जो गुच्छा गुच्छा फराला, और यही गुच्छवा काट के लोग लेके जाना के पेरावे न। तो पेराला तो जैसे अपने यहाँ सरसोईया उरसोईया ना रहला वैसे मतलब तो बड़ा बड़ा दाना बा, और यह दानवा के जौन बा तेल निकलाला। और यह तेलवा के जौन होखे मनइये बड़ा चाव से खाला, कहे न रिफाइन के तेले में पुड़िया तनी ढेर निकलाला। तो पुड़िया जौन बा बनावे खातिर और सब्जियाँ बनावे खातिर हम बता दी तो हम पसंद से कि यहाँ वही रिफाइनवा के तेलवा जौन बा बड़ा सस्ता बहु 2.5 रुपया में 1 लीटर मिलाला। 2.5 रुपया का मतलब हो गई इंडिया के मान के चला 50 रुपया। तो 50 रुपया में जौन बा 1 लीटर जौन बा मिलाला। अब एक दनवा है छिटाइल बा, हम दिखावत ही आप सब उनके मतलब देखा यह दाना बा छोहरवा बियो, लेकिन एक दाना होला छोहरवा बियो, लेकिन एक दानवा होला। तो मतलब गिरल बा। तो देखा ये सब पतवा तो जो काटल बा, ये पतवा काट के फूकले के अलाउ नाई बा। एक फूकल नाई सब एक जौन बा खाद मार दी सड़ जाई तो ये खाद होई। और तो एक ही जन होखे यह सब बात आप लोगन के देखल जा कि हमारे आज के मलेशिया के ब्लॉग वीडियो में आप सबके कैसन लागल है। यह विषय पे आप सब कमेंट करके जरूर बतावल जाई कि हाँ शर्मा बहुत बढ़िया वीडियो लागल है, गईला है देहात में दिखौला है। और जैसे कि आज हमार छुट्टी बा, और छुट्टी के दिने हम बहुत सारा दिखौले के प्रयास कर वीडियो और वीडियो बना बना के दिखाई। तो यह सब पाम ऑयल का खेती बा। और यहाँ का रोड है देखा तरा, ये रोड पक्की है। यहाँ मलेशिया में गली गली जा हर एक गली में जौन होखे पक्की सड़क मिली हो, पक्की सड़क मिली। यही के कहने लोग विदेश है। तो यह विदेश में जौन होखे ये गिरे मेरे भैया हैं। तो हम वीडियो बनावत है, और हमार दोस्त बाटा, और यह दोस्त के जौन बा देखा है बटी अपने रूमों पर से तावा, इसमें तावा बा आटा और आटा खरीदायल है 99 सुपर मार्केट से। और कहला कि भाई चपाती मतलब रोटी बना खियावा इंडिया वाला, और मज़ा आ जाता। कही ठीक बा चला भाई बनावत है। तो जाती रोटी बना के और खियाई, और अपन हूँ खा में आज छुट्टी में भाई तो इंजॉय करे के समय बटला बा। तो देखा सब जनी जो बा पाम ऑयल देखौली है। अब हम एक जूम करके बैक कई कैमरा बा फोटो खींच के दिखावत रही हमें कैसन फरल भाई। तो फिर भाई लोग चलते ही मिलत है नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय हिंद और जय भारत। कहले के भाई ज़रूरत है बा कहें से कि विदेश में बाटी। तो आप लोग कमेंट कर ले जय हिंद जय भारत कह के, कहें से कि हम विदेश की धरती बाटी और अपने धरती से बहुत प्यार मोहब्बत बा। तो एक नाते हम जय हिंद जय भारत बोली ला। और आप सब जौन बा कि जय हिंद जय भारत के कमेंट कर जाए कि हाँ शर्मा जी मलेशिया में बाड़ा और मलेशिया के वीडियो बना के डालला है, हमन के देखल गई है, अच्छा लगल है। ठीक नहीं भैया लोग, ओके बाय, जय श्री राम, जय हर हर महादेव।